अरे पप्पी, इण कुत्ता ने देख आपां जर्मन शेफर्ड बणार बेच द्यां। नहीं यार, ये लेब्राडोर बणार बेचरां। अरे वो मनीष आगो। अरे मनीष, अठीने आजे रे। हाँ भाई, बता। अरे यार, आज तेरो बर्थडे तो मैं तो फेसबुक माथे देखी तो, हैप्पी बर्थडे भाई। Thank you भाई, thank you. यार मैं भी लाइक करियो यार तने। ध्यान कोनी दियो तो मैं यार। ध्यान देणो चाहिए यार। Thank you भाई। और भाई पार्टी तो बणे थी भाई आज। अरे पार्टी तो बणे थी, साची बात है, रुपया भी होवे एक पार्टी द्या खर्च है। अरे कोई बात कोनी, पीसा नहीं छे तो आपणे केक काट ले रेड पैलेस में चालर। अरे केक का भी रुपया कोनी गुरुजी। केक का रुपया कोनी, कोई बात कोनी, मैं ई कुत्ता ने बेचर पीसा तो ले आऊंला। तू एक काम कर, नेताजी ने फोन कर फटाफट। अरे यार मैं भूल गयो छो नेताजी ने फोन करबो। धोक दीजो भाई साहब। जीवत रे बेटा। एक छोटो सो बर्थडे पार्टी को प्रोग्राम राखीजो भाई साहब। कौन सी जगह? प्राइड पैलेस होटल में। कत्ती बजे आणो छे? भाई साहब, 8 बजे को टाइम राख्या छा। ठीक छे बेटा, आ जाऊंगा। ठीक है भाई साहब, जरूर आणो छे। चलो, आ जाऊंगा, आ जाऊंगा। अरे लगे हाथ ही बिन प्रभु जी ने फोन लगा दे। मिला रियो छूं, मिला दूंगा प्रभु ने भी, 1 मिनट मिलाऊं। हेलो प्रभु जी। हाँ जी। एक छोटो सो प्रोग्राम जी यार, बर्थडे पार्टी को। आदेश करो। आपणे प्राइड पैलेस कोनी के? जी। बठे आणो छे। पहुंच जाऊंगा साहब। नहीं, थाने अकेला ने कोनी आणो छे। फिर? कपल्स ने साथ लेर आणो छे। कपल्स ने साथ लेर आणो? हाँ जी। थारी भाभी ने ले आऊं? भाभी ने ले आओ। ठीक है, मैं ले आऊंगा। ठीक है प्रभु जी। लखन, एक काम भी बढ़िया होगो। कई? प्रभु जी आपकी घराली ने भी लेर आ रियो छे। कोई बात कोनी, जो भी हुई हो जो बढ़िया छे। तू एक काम कर, फटाफट तैयार होए और प्राइड पैलेस मिल। मजे की कुत्ता ने बेच केक लेर आ रिया छां। ठीक है भाई? ठीक है भाई। अरे भाई, मोबाइल ने काई देखे सारा दिन, रोटी तो खा ले। हाँ, ले, ले, ले। छाछ कोनी काली? चलो। तो फिर छाछ भी लिया ना। अरे यार गिराज, काई करियो छे? अरे यार प्रभु भाई, बैठो, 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 आओ। रोटी खा लिया? यार रोटी तो खा लेता, पण एक चीज बताऊं तने। हाँ। यार बी मनीष का आज बर्थडे को प्रोग्राम छे और वो जीमबा को नूतो दे मेल्यो छे। यार मने तो फोन कोनी करियो यार। यार वो मने कोनी ध्यान, वो फोन करियो छो और आ कहियो छो कि साथ में भाभी ने भी साथ लेर आजो। तो मैं काई करूँ, मैं तो रोटी खा ली छूं। यार एक काम कर ने। हाँ। तू लुगाई बणर चल चाल ने यार। यार खोपड़ी तो खराब कोनी चाहिए यार प्रभु भाई, रोटी खा ले यार, क्यों यार समझो कर, बढ़िया बढ़िया पकवान बणे छे यार। काई काई बणे छे? तो खूब चीज बताई जी वो। मने भी याद कोनी अत्ता काई काई बताई जो, मैं भूल गो भाई, बढ़िया बढ़िया डिश बताई जी वो। दाल फ्राई, मखनी फ्राई, चीलडार, फीलडार, कांडी काई काई बताई जो। एक काम कर, सुन प्रभु। बता। मैं चेक कपड़ा यार, अठे सूं कोनी पैर चाल सूं, सुन, कपड़ा लियाऊं छूं मैं मम्मी का। अम्मा आ गई, चार पैरूंला, ठीक है? इयां करूँ छूं, फिर मैं तो चालू छूं आगे ने। नहीं, तू आगे ने मत चाले, तू 1 सेकंड डट, मैं 1 सेकंड का मायने कपड़ा लिया। चल ठीक, लेर भाई। ले प्रभु, चाल मेरा भाई, फटाफट चाल। चाल। लेट हो जाओ। अरे रोटी तो खा ले। तो एक काम कर, सुन, रोटियां मायने मेल दे, मैं जा रियो छूं जीमबा। अरे भाई, रोटियां तो खा जा, और रोटियां को क्यों अपमान करे छे शाम की टेम का? मैं कोनी खाऊं रोटी। ना जा रहा था प्रभु। यार लखन, एक काम कर दे ना यार। वो कई? यार डीजे की व्यवस्था भी करवा दे। अरे मसाला का एक चांटो खाए दूंला, थारो माथो खराब छे कई? ई पप्पी को लाई बापड़ा को कुत्तो बेचर तो केक लेर आया छा। अरे थार में दिमाग तो कोनी, तू पैदा होगो जो ही गलत छे, ये मान ले। इने समझा रे, इको आपां बर्थडे मना रहे छे। लेकिन एक बात बता दूं, वो पैदा हुए बाद में भी आज ही करियो छे सबसे बढ़िया काम। बताऊं काई? ओ प्रभु की लुगाई ने बुला और सबसे बढ़िया काम करियो आज बर्थडे पार्टी में। ओए मेरी भाभी लागे जे भाई, सबऊं पहले मैं ही छेड़ूंगा। देख भाई, आपां तो छेड़ला, और छेड़ां क्यों कोनी, गंडकड़ो माहौल भी गयो, 18 साल पाले जे यार मैं, छोटो सो निप्पल से दूध पा-पार, तो आज ही तो मौको मिले जो सारा काम करवा का, कर लिया बदे भाई। अरे देखो रे यार, सारा थांकी रामायण कथा बंद करो और डीजे लिया अड़े, क्योंकि म्हांको तो देख नाचबा को मन कर रियो छे, पर आज ही तो तेरो बर्थडे छे, नीका नाचांला पूरी रात। यार डीजे की तो व्यवस्था छे कोनी म्हारे कन, म्हारा टेम्पो में साउंड लाग रियो छे, वो ले आऊंला यार मैं तो। जा मनीष, आपणो टेम्पो ले, बीं पे नाच लेला आपां तो। ठीक है भाई, सब ले आ रियो हूँ मैं। जा ले। पप्पी भाई साहब यार, मैं थारो कुत्तो बिगाड़ गलती कर दी होती के। बहुत बड़ी गलती कर दी यार तू। डीजे मंगावा लायक ही कोनी के देड़ा। तो डीजे तू मंगा तो कुत्तो तो माहौल बिक, 15,000 को कुत्तो जो तू कतरा में बेच रहे हो रुपये? 500 रुपया में। 500 रुपया को तो वो निप्पल आओ जी की। प्रभु, बस सही तो लाग री जो। अरे बढ़िया लाग री जे, टेंशन ही मत ले। पहचान थोड़ी ना जा गिर रात से। कोई कोनी पहचान। हाँ? कोई कोनी पहचान। और सुन, थोड़ा बहुत कोऑपरेट तू कर लीजे, कणा भी साला छेड़खानी कर दे, मैं जाणू छूं। तू तो टेंशन ही मत ले, तू तो जार साइड के मांयने बैठ जा। साइड में नहीं यार, मैं भी देखूंला यार पार्टी। अरे भाई, और कती ढील छे? बस 5-7 मिनट और लाग। तू भी आई जा। अरे तू भी आई जा रे। अरे वाह यार, थे भी आया जो। तो कुण को इंतजार छे? बे, नेताजी आ जाए। अच्छा, नेताजी को इंतजार छे? हाँ, और वो मनीषो डीजे लेबा गयोड़ो छे। चलो कोई बात कोनी, मैं 5 मिनट आऊँ छूँ, नेताजी आवे जितनी देर। ए, कुण छे? थारी भाभी छे, अठे छोड़ जा री छूँ। ठीक छे? ठीक। भाभी बैठ जा। यार भाई, एक बात बताऊं भाई? हाँ। भाभी यार, आ कपड़ा में पटाखो ही लाग री छे। ओए, पाप कणी का, ये काई बोल री छे? पटाखो, पटाखो, कुण कह री छे पटाखो? यार, तो बोले भी छे। कति प्यारी बोली छे यार। ए, थाका भाई साहब ने कह दे, टांगड़े तोड़ देला थाका। भाई साहब की तेजी दिखा ना। ओ लखन, पराई जारी का हाथ ना अड़ाओ लो, बैठ जाओ जी। गंजा, हाथ क्यों लगाए मेरे? शर्म कोनी आई? अरे तो बेटा, बेटा ही तो ले, हाथ को लगाई, ओ छुड़ा रही तू आराम से। अच्छा। और मतलब बेटा पता नहीं कह दियो, तू म्हार पे चढ़ री है। अब जो तू अब बेटा बेटा कह री है, अत्ती देर तो कशो मसल रही, तन शर्म कोनी आई? भाई जी, भाई जी। हाँ जी भाई साहब। आप यहीं काम करते हो क्या? हाँ जी साहब, अठे ही काम करां छा। क्या काम करते हो? वेटर को काम करां छा। तो खाने में क्या क्या है? खाणा में छे रोटी छे, तंदूर की रोटी छे, शाही पनीर छे, कढ़ाई पनीर छे, रायतो छे, बूंदी रायतो छे, प्याज छे, लसण छे, बताओ थाने काई खाणो छे? चलो ठीक, यही पूछ रहा था। तने मैं बताऊं। भाभी, छोड़ तो दे बाड़ी। तने मैं बताऊं, लुगाई छेड़ ले। अरे तो वो हाथ फेर री थी, वो हाथ फेर री थी, बताओ। छोड़, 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 इन छोड़, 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 इन छोड़। अरे वो डीजे आगो। अरे वो मनीष आगो। साइड में बैठो, एक बार चल। थारी को जीव काट दूं नी। तने पप्पी सा तुना कोनी, पप्पी जताई लखण जगह है। ले बैठो, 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 एक मिनट बैठो। पराई जाई ने छेड़ रहे थे। भाभी, एड़ी ना आ जा, तू म्हार कने आ जाओ अभी। हाइट वेट। भाभी, चाले तो ऊँट की जियां है तू वास्तव में। ओए, ऊँट कुण ने कह रहे थे? अरे भाई साहब, अरे भागो, डीजे को, डीजे को। भाई। अरे प्रभु जी। हैप्पी बर्थडे भाई। Thank you, thank you. भाभी। अरे भाभी थारी। अरे, वो काई कर रही है जो? अरे, अरे। भाभी, भाभी, मर जाए टाबर। अरे यार, प्रभु जी। हाँ? ये भाभी ने काई खुआओ यार, दादा हिला दी मने। माल खुआए थे, माल। अरे यार दादा, मैं तो कमजोरी रहेगा यार, भाभी के सामान तो। भाई साहब, देख ले तो देसी माल खुआड़ो छे। मने यार, या कोनी ध्यान भाभी में तो जोर छे। ले ले लप्पो। दम छे थारी भाभी में। मानो यार, प्रभु जी, मने बता ना काई खाए छे यार। वो बाद में बताऊंला, टेंशन मत ले, बाहर तो बर्थडे वाला प्रोग्राम छे, इन्हें क्लियर कर। चलो। चलो, चलो, कर ले यार। केक खोलो रे। लो राजा, और केक काटां। अरे वो नेताजी आगा। अरे नेताजी आगा। कुर्सी ले रे, कुर्सी ले छोरा, कुर्सी ले। नेताजी राम राम। राम राम नेताजी। राम राम। लो नेताजी बैठो। लो नेताजी बैठो। हाँ यार, वो केक काट लेता। डोक जाऊं क्यों? नेताजी बैठो तो सही एक बार। बस बैठो। बैठो भाई साहब। और बढ़िया नेताजी? हाँ, बढ़िया, बढ़िया। काई जल्दी में जो नेताजी? हाँ यार, थोड़ी एक मीटिंग और छे आगे। अच्छा, ऐसे ना? हाँ। नेताजी, केक तो पाछे काटांला आपां। हाँ। एक छोटो डांस हो जाए। हो जाए तो हो जाए। आ जाओ तो फिर। आ जाओ फिर, डांस ही करांला। ले, मन से गाणो चला रे। जानू। अरे या चंदेला की लोड़ी मेरी जान, मोटा मुंडा की नटगी रे। कोना बैठू रे बुलेट पे, जाओ काली थार, कोना बैठू रे बुलेट पे, जाओ काली थार, कोना बैठू रे बुलेट पे, जाओ काली थार। अरे चाय को नाम लियो जब नटगी मेरी जान, कोना रे घर में दूध वा ई नटगी म्हारा बेटा की, कोना रे घर में दूध वा ई नटगी म्हारा बेटा की, कोना रे घर में दूध। डीजे श्याम गुर्जर। अरे या पोसवाला की लोड़ी मोटा रोडा की मेरी जान नटगी रे। कोना बैठू रे बुलेट पे, जाओ काली थार, कोना बैठू रे बुलेट पे, जाओ काली थार, कोना बैठू रे बुलेट पे, जाओ काली थार। अरे हट जाओ यार, बहुत नाच लिया अब थे। वो केक काट लो मनीष, केक काट लो, मने दूसरी मीटिंग में जाणो छे। अरे आजा। मनीषा, आज थारो केक कट रियो छे, मां का बर्थडे आवे ने, तो पीसा की मां कन व्यवस्था नहीं हो तो साला कोई को कुत्तो, मैं तो पप्पी को बेचा, तू कोई दूसरा को बेच लिया जे। ठीक है यार भाई, धन्यवाद भाई यार, थे म्हारो केक कटा रिया हो आज। काट। Happy birthday Manish थैली, हैप्पी बर्थडे मनीष थैली। अरे काई खे रिया छो थे? अरे प्रभु। हाँ? इतनी देर से डीजे वाला नचा रिया थे, इतनी नौटंकी कर रिया, साला रोटियां को ऐसे तो न दे। अरे मैं बठीन जा रहा हूँ बाहर। हाँ। वो वेटर छो बीने भी पूछ रहा हूँ मैं। हाँ। तो वो मने बहुत तगड़ी तगड़ी चीज़ां बताई छी बठे। दाल फ्राई, दाल मखनी, आलू पनीर, आलू टिक्का, दही बड़ा, फलाना ढीकड़ा, तैयारी बहुत तगड़ी छे। और चलाओ तो टेम्पो तो फिर तो प्रोग्राम कर सेट कर दियो रो। अब ये मने तो कोनी ध्यान, बाकी मैं पूछ रहा हूँ, बहुत गजब की तैयारी करवाई छे। मैं तो ये देखे साला फ्री में ही नचा रिया थे, रत्ती छेड़खानी और कर दी साला मेरी साथ। नहीं, नहीं, मैं पूछे, वो बहुत तगड़ो खाणो है, टेंशन ले ही मत। हाँ यार, बात तो सही है, जिमा वाला जदी नेताजी ने बुलाया, हाँ। नेताजी ने ये चक्कर ही थोड़ा ना कटा था। नहीं, नेताजी आया छे तो कुछ ना कुछ तो फिर बड़ो ही छे काम। रे, चोरी चकारी तो कोन करबा लग जाएगा रे। कान ठीक है तो कोन कह सको। आगे ना तपी से कर जो टेम्पो चला, 300 कमा ले, 400 कमा ले। लोग बात तो कह यार, वो थैली पीवे छे। अच्छा। अरे साला, हमने लगे थैली पी पी, थैली चुग चुग बड़ी पार्टी बना री जो। कबाड़ी में बेच बेच आजकल का थैली भी खूब महंगी बिकवा लगी। अब तन्ने मने काई मतलब छे, अपन खाबा से मतलब छे। हाँ, चोखो, चोखो, चोखो। अपन अपनो पेट भर घरां चालनो। अरे भाई, केक काट दे फटाफट, आपने भी केक पर लपट जाए। ठीक छे, आपको केक तो कटवा लिया। ठीक छे। आओ नेताजी, केक कटवा दो। हाँ यार, जल्दी कर ले। Happy birthday to you Manish थैली। ये काई कह रहे हो? अरे कोई बात कोनी, थैली, थैली के दे। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. ठीक है नेताजी, थे भी लेट हो जाओ, मैं भी जाऊँ यार। अरे ओ मनीष, भी खाणा को प्रोग्राम छो? खाणा को कुण कहते प्रोग्राम छो? यार, मैं तो तेरे चक्कर में घर से भूखा हो रहा यार, तू तेरी भाभी ने और बुला ले। बे पहले वाला जमाना गया, आजकल खाणा का मायने कोनी। अरे ओए प्रभु, आगो खोपड़ो तो खराब कोनी। देख, मैं साला के केक का बक्कल घोल दूंला बार, मने भूख लाग री, मां के चक्कर में रोटी और कोनी खा रही साला घरा सूं। अरे आजकल बर्थडे में केक ही कटे छे। देख मेरी बात सुन, भूखा तो तने भी नींद कोनी और मने भी कोनी और आने भी कोनी सोवा दे। टेंशन ले मत, आ जाऊंगा जूत घाल के चालूंला। आगा बक्कल फोड़ बदी रे। अरे यार, उठो, उठो, काई हो रहा था, क्या? खड़ा हो एक बार। तैयार करो, सुनो। इन बंद करो ये लफड़ाबाजी तो, और जा, और मेरा नाम सूं खाणो खा लियो। जाओ, सोजी राम जी से जाओ, कह दियो। जाऊँ फिर मैं घरां? अरे खाणो खा लियो मेरा नाम सूं। सोजी राम जी से मेरो नाम ले दीजियो, मैं जा रही हूँ अब। चालो, चालो अब। साला कन पुदीनो तो क्यों हाथ कोनी रन भाव से बर्थडे। साला बर्थडे बणावा वाला है, भूख मरा। साला कर दी रात खराब सारी। अरे तने कुण कियो तने मने लेर चालो? मैं चोखी भली रोटी खा री, तने भा रे छे बर्थडे। रसगुल्ला खाऊंला, बर्फी खाऊंला, बो खाऊंला। खा ले बंडे पतासा। अरे तो मेरी और थोड़ी ध्यान चोखी भाई, वो इयां ऐसी तैसी करवा लो आपकी। तो मारी तो ऐसी तैसी कर दी तू, झूठ ही। तो तेरा चक्करा के मायने तू भी भूखो छे, मैं भी भूखो छूं। अरे तो तू तो भूखो छे, जो मने काटे दिए। अरे तो मैं काई गलती कर दी? मने थोड़ी ध्यान छो कि भाई वे आपणे साथ इयां चोट करेला। तू जाणे कोनी छो मने? मैं तो पहली बार पालो पड़्यो छो बस। पहली बार पालो पड़्यो साला, यानी कि बार कता कर दी साला, सारी तो रात खराब कर दी। ले, चोखो बैठ जा, तू भी तसल्ली से खा ले। काई बैठ जाए तसल्ली सूं, कद तो सारो दिमाग खराब हो गयो बेटे। हो गो तेरो दिमाग खराब, मेरो और दिमाग खराब कर दियो बेटे। लेगो जीमबा का मायने बेटे। काई जो, ओ काई सांग करवा ले रही रेती बेती के मायने और बेइज्जती कराओ बाकी की। काई काई जीमे या? ए मारी माँ, जीमबा को तो तने काय बताऊं, लात, घूंस, चाटार। अरे गया तो घणा ही जोरदार का खाबा ने चा। रसगुल्ला खावाला और गालियोड़ी रोटियां छोड़ गया जा। अब कैसा रसगुल्ला खा रहे छे तू? अरे यो भाई कुण को छे? ओ भाई भी मारी माँ, ओ भी कोई एक वो फिरतो जीव छे। अभी के बारे में काई बताऊं मैं तने। चोखो भाई। इने मालपुआ भा रे जा, रेती बेती के मायने मने और लेगो सांग करार। हाँ, जने ओई सांग चोखो बाकी बचोड़ो छे, इने और करियो छे। अब करूँ काई तो आई, अभी काई बताऊं, अरे बोल बजियान और कोनी रियो। चोखो बे रोटी वोटी बच री छे काई? तो भाई यार, रसगुल्ला खाएड़ा ने कटे रोटी भावेली थाने, जे चोखा चोखा दोस्त भी लगा खाबा ने, खुआबा ने। भाई रे भाई, बर्थडे में गियोड़ो तो तने कां भावे रोटियां? छाछ रोटी कां की भावेली थाने? हाँ तो भाई पोल खोल दी आज। ए कोई बची कुची छे तो ल्या दे रोटी। भाई मैं तो बार बार गाय ने देर आई छूं। अति देर थारो ही इंतजार करे छे भाई, आवा तो खावलो। पर मैं सोची भाई रसगुल्ला खा रहा हूँ। गाय ने दिए तू? हाँ, बार प्रभु, 2 मिनट वेट, बी गाय से उठी ठा लेऊं तो झप्पी। अल्ले, अभी खागी भाई, रेती वेती का मां। चल तू तो पेट भर, मारो तो रामधणी। हाँ तो भाई प्रभु आछो घालियो रे भाई। भाई प्रभु, गाय तो खागी भाई रोटी। अब काई बताऊं तो यार। भाई तो बासे सुन पड़ो। अरे ले और बना लिए दूसरा पे रोटी। बना लेना वाली मम्मी। हाँ, बाहर जा दे। पर वो एक चीज यार, माँ तो माँ ही हो जो वास्तव में ने। भैया, माँ की ओर तो कोई कोनी कर सके। जागर जी टाइम वाला अगर बीकी बात मान लेता तो आ नौबत कोनी आती। आ कोनी आती भाई। और बासा कोनी मरता, आज आधी रात होगी। पण देख ले, फेर भी माँ हिम्मत कर रोटी बणार फेर भी घाल ली। टाइम काई हो री यार प्रभु, मेरा हिसाब सूं टाइम तो बेजा होगो। बेजे रो तेरी भली हो जाए प्रभु, 12:30। देख ले तो। 12:30 बजे आपणे रोटी कुण दे रे भैया? देख, दूसरो तो कोई देवा ना होगो ने। एक माँ ही हो छे जो आपणे रोटी टाइम वाला बना दे दे। और माँ की बात हमेशा आपणे आज के बाद में टालनी भी कोनी छे। भैया, अब कोनी टालां भैया। ले भाई, आने तो खाओ और खाता खाता और बना ल्याऊं। और देख, छाछ तो मैं गाय दी। कोई बात नहीं, तू दो, मैं तो चलन लगा। प्रभु, आज के बाद में जीमबा में चालनो ही कोनी, जीमबा में चाले सबसे पहला पूछ लीजे भाई, जिमाओ लो, कोन जिमाओ, खाली केक ही कटाओ लो।